मेरे हिकड़ुऐ गड़बड़ होई बोलो, चंबे घाटिया चढ़दी जो। दोस्तो, एह् पारंपरिक साढ़ा डोगरी गीत जिसलै सुनने आं ते मना गी बड़ा अच्छा लगदा, क्योंकि डोगरी भाशा बड़ी सुरीली ऐ। चंबे घाटिया ते हिकड़ू उं'दा गड़बड़ांदा, जेह्ड़े पैह्ले जमाने दो-दो द्रोगड़ां चुक्कियै चलदियां हां। अज्जै कल्लै दियां नारां गड्डियें च बैठियै अपना सफर करदियां न। इक नार बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं, जानने आं उं'दे मना दी गल्ल। केह् नांऽ जी थुआढ़ा? शालू। शालू जी, ओह् पराने बेल्ले दियां नारां बड़ा दुख दिक्खे दा। इक ते उ'नेंगी बड़ा कम्म धंधा, दूआ शामीं लै सस्सियें दे गोड्डे बी दबाने पौंदे हे। अज्ज केह् फर्क मसूस करदियां तुस? अज्ज ते सारा माडर्न जमाना ऐ, हर घर च मशीनां न, मिक्सियां न, कोई उ'ऐ लेहा कम्म गै निं ऐ भला। ना डंगर रक्खे दे न अज्जकल लोकें, असें कोई डंगर निं रक्खे दा, ते उ'ऐ लेहा पैलियें खेतरें च जाने आह्ला कम्म निं ऐ। ते पर इक जेह्ड़ा सेवा भावना आह्ला कम्म ते ओह् सारा होई सकदा, भाएं मशीन ते हैनी कोई बी दबाने आह्ली चली दी बजुर्ग। हां, ओह् ते ठीक ऐ तुं'दी गल्ल। ओह् बी मशीन औनी चाहिदी। नेईं, नेईं। नेईं। क्योंकि अज्जै कल्लै आह्लें दे हत्थ गै मुड़की जंदे जे दबाने पेई जा ते। नेईं, ओह्कड़ी गल्ल निं ऐ। जेह्ड़ा जिसलै करना होए ते फिर उसलै करना गै ऐ। कदें मौका मिलेआ बड्डें दी सेवा करने दा? हां, हून साढ़े दादी सस्स, ओह् सारे बमार हे। चलो, मम्मी साढ़े ते अजें यंग गै न, ते ओह् बमार हे। हून पिछले साल उं'दी डैथ होई गेई। ते करदे हे सारियां उं'दियां नूंहां बी, उ'नें बी सारी बड़ी सेवा कीती उं'दी। भला 2 म्हीने गै ओह् बमार रेह्, लेकिन जिन्नी होई सकदी ही सारें गै उं'दी भला। आखदे भई सेवा करो ते सेवा दा मेवा मिलदा ऐ। हां जी। क्या कदें सुनेआ कुसै कोला जां कोई मेवा मिलेआ अगर तुसें बी अपनी दादी सस्स दी कीती ऐ सेवा? हां, इ'यां ते ओह् सारें गी बड़ा प्यार दिंदे हे, अच्छे हे, सारें गी प्यार दिंदे हे, आशीर्वादां दिंदे हे, इ'यै होंदा बड्डें दा, होर केह्। इक गल्ल होर, अज्ज घर च ब्याह् जुड़े दा। हां जी। केह् लगदियां थुआढ़ा जेह्दा ब्याह् जुड़े दा? मेरी ननान ऐ। ननान ते भरजाई दा रिश्ता किन्ना गूढ़ा रिश्ता होंदा, जे मन्नेआ जा ते, नेईं ते टुक्क भड़ुक्की बी ननान भरजाई दी लगदी, भाएं ब्होई दियां बी मान निं होंदी ननानां, जिसलै ब्होइयै घर औंदियां ते ओह् भरजाई पर रोह् पांदियां न। थुआढ़ा कनेहा रिश्ता हा आपूं बिच्चें? जि'यां दो फ्रैंड्स होंदियां न, आपस च गल्लबात करी सकदियां न, इ'यां गै होंदा ऐ। हून थोह्ड़ी बहुती माड़ी मुट्टी ते चलो होई गै जंदी ऐ, ओह् माड़ी, हून दो सक्कियां भैनां होन ते उं'दी बी लड़ाई होंदी ऐ, ओह् बी आखदियां भला एह् चीज़ मेरी ऐ, तूं कैह्ली लेई लेई, ओह् बी होंदी ऐ। ते जेह्ड़ा रिलेशन ऐ ओह् ते है गै ऐ ओह्दे बिच्च। भाबियें गी गुस्सा कुसलै चढ़दा? ननानें पर। जिसलै बीर दे पर्सा पर हत्थ पांदियां न कुतै? नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। ऐसा उ'नें कदें निं कीता भला पर्सा पर हत्थ पांदियां जां ऐसा कुछ। जे भ्राऽ कुतै भैनू वास्तै शैल जेहा सूट लेआ होऐ ते मत्थे त्रिबड़ी कुतै चढ़दी? उसलै बराबरी औंदी ना, पैह्लें मेरे वास्तै लेआन ते फ्ही। भ्राऽ कोल इन्ना टाइम गै निं ऐ कि ओह् सूट खरीदी खरीदी देवे। असें आपे गै, अपने बी आपे गै खरीदने। अजकल अगर आखदे भई घरा दा बीर नौकरी बी गेदा, भ्राऽ नौकरी गेदा, ते एटीएम अजकल लाड़ियें कोल गै होंदा, कुंजियां चाबियां लाड़ियें कोल गै होंदियां सारियां। हां जी। अपनी मर्जी दी शापिंग चलदी? एटीएम थोह्ड़ी देर होआ मी दित्ते दे, ओह् बी ब्लाक होई गेदा। फुट्टे कर्म है, ब्लाक होई गेआ। ते जे ठीक रौंह्दा ते फिर केह् बनदा? जे एटीएम खु'ल्ला रौंह्दा ते फ्ही? फिर ते करनी गै ही शापिंग। हून ब्याह् ऐ, हून निं करनी, फिर कदूं? हून निं करनी, कदूं करनी? इक गल्ल थुआढ़े कोला खास करियै, हून तुस आखा दे पति देव बाह्र रौंह्दे न, उं'दे कोल टाइम निं ऐ, केह् कम्म करदे न? एयर फोर्स च ऐ। मतलब फौज च न। हां जी। एयर फोर्स च न, घरा कोला दूर रौह्ना और देश दी रक्खेआ करदे न। इक गल्ल में थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां, खास करियै फौजियें दे लेई प्रति में पुच्छङ। पैह्ले फौजी कुतै बाह्र होंदा हा ते नारां घरा दा चिट्ठी लिखदियां हां, कोई घरा दा दुख सनांदियां हां ते ढाइयें म्हीनें तगर ओह्दा जवाब औंदा हा। अज्ज घरा च बिंद हारा कुंडा खड़केआ निं ते पैह्ले पति देव होरें गी सनेहा पुज्जी जंदा। ओह् चंगा जां पराना बेल्ला चंगा हा चिट्ठियें पत्रें आह्ला? नेईं, चिट्ठियें आह्ला ठीक ऐ। अदूं तगर गल्ल ठंडी होई जंदी। नेईं, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन अजकल एह् हस्बैंड वाइफ दा गै नेईं, होर बी, पर चिट्ठियें आह्ला टाइम मिगी लगदा कि ओह् ठीक ऐ। बिल्कुल दोस्तो, सच्च गला करदे न कि जिसलै चिट्ठी लिखदे घरा च कोई खास करियै बड्डे कन्नै कोई मन मटाव होई जंदा, कोई गिला शिकवा बी करना ते चिट्ठी लिखनी, जिन्ने चिरै तगर ओह् चिट्ठी फौजी कोल पुजदी ही, इन्ने चिरै तगर गल्ल ठंडी होई दी होंदी ही। पर अज्ज जेह्ड़ी ऐ, बिंद हारी रातीं कोई गल्ल होई ते सवेरे तगर फौजिया दा ओह्दे अपने मत्थे पर त्रिबड़ी चढ़ी जंदी, जेह्ड़ी देश दी रक्खेआ बास्तै सर्व सर्व खड़ोते दा होंदा। ते केईं बारी ओह् बी केईं गलत कदम चुक्कियै ते अपने अफसरें कन्नै लड़ाई लेई लैंदा। एह् गल्लबात दा सरिस्ता चला करदा दोस्तो।